स्वागत है आप सभी मेहमानों का हमारे एसपीजी यूट्यूब चैनल पर। हर रोज नई वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और घंटी बजाएं। धन्यवाद। आप सभी मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मान ऊं बहुत बहुत स्वागत है। और इण चैनल माथे आप हर रोज री भांति एक वीडियो देखने मिले और आप देखो, बहुत ही प्यार दियो, एड़ो ही प्यार आप देता रहजो और आपरे लिए रोज एक मारवाड़ी बात लेन हाजिर होवां सां। तो आज आपने एक बात हुणावों, एक सदन कसाई री, जो कि सदन कसाई पहला एक ब्राह्मण हो और ब्राह्मण होने नाते एक घोर पाप होयो और गौ हत्या रो पाप बहुत ही बड़ो पाप वे, उण पाप रो बहुत ही बुरो फल मिल्यो और आ बात आज आपने सुणावों। तो पन्नालाल एक वेद पाठी ब्राह्मण हा। हवे। और टीपणों रा जाणकार, हर तरह रा मुहूर्त लगन एकदम जाणकार मिनख हा। हवे। सुबह री टेम रे मो आपरे घर रे आगे चौकी रे माथे टीपणो लिवड़ो न बैठा। हवे। तो उण समय रे मो एक कोई कसाई हो। अरे। जको गाय ने मारने खातिर। हवे। उण गाय रे लारे दौड़े हो। हवे। तो गौ माता आगे आगे दौड़े ही। अरे। और कसाई लारे दौड़े हो। हवे। तो गाय उण कसाई ने पकड़ाई कोनी। अरे। दौड़ती दौड़ती जठे ब्राह्मण देवता बैठा टीपणो लेवड़ा। हवे। उण ब्राह्मण देवता रे आगे उण वा गा कोई गली रे मो बड़गी। हवे। ब्राह्मण देवता आ चीज हैंग देखी। अरे। कहो भाई गौ माता अण गली रे मो तो बड़गी, कोई लारे दौड़े। हवे। तो वो कसाई। अरे। हाथ रे मो छुरी लिवड़ी और ब्राह्मण देवता ने आन पूछ्यो, ब्राह्मण देवता, थे अठी ओन कोई गा जातो देखी? हवे। तो ब्राह्मण देवता आंगली ऊंची कीनी, हाथ पाधरो करन बोलिया नी मुंडे हूँ। हवे। और हाथ ऊंचो करन कहो भाई, गलियों में इशारा कियो कि अण गली में गई है। हवे। अगर ब्राह्मण देवता बा गा ने नी बतावे। अरे। तो कसाई ने बा गा नी लादे। हवे। और गा रो प्राण बच जावे। हवे। कसाई रो तो धंधो ही जो हो, लेकिन एक ब्राह्मण होने रे नाते उणे माथे गौ हत्या रो पाप लाग गयो। हवे। तो कसाई उण गाय ने पकड़, उण गाय ने वाढ खत्म कर दी। अरे। कसाई रो तो धंधो। हवे। और उण ब्राह्मण ने गौ हत्या रो पाप लाग गयो। हवे। तो कुछ समय रे बाद रे मो वो ब्राह्मण एक कसाई रे घरे जन्म लियो। हवे। और कसाई रे घरे जन्म ले जणो कसाई रो धंधो करणो पड़े। अरे। जकी भी जड़ी भी जठे अपने जन्म मिले, वो जन्म अपने लिए उत्तम है। हवे। लेकिन कसाई रे घरे जन्म लेणे हूँ वो कसाई रो धंधो शुरू कर दियो। हवे। तो मांस वेचे। अरे। और मांस रो भंडार बनावड़ो, उणमो आपरे जको दुकानदारी चलावे। अरे। एन ग्राहकों ने निवेड़े, ग्राहकी हलावे। हवे। तो मांस वेचतो वेचतो 20-25 साल रो हो गयो। अरे। सदन। हवे। और एक समय कहूँ है कठई फिरने वास्ते गयो। हवे। के भक्ति भाव से ऊपने। हवे। भक्ति भाव से ऊपने नहीं भक्ति के वंश। वंश। हिरणाकुश घर प्रहलाद जन्मे, उग्रसेन घर कंस। कंस। आ भक्ति है जकी भाव उत्पन्न वे। हवे। भक्ति रा कोई वंश नहीं वे। अरे। और के भगत बीज पलटे नहीं। हवे। भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। अनंत। ऊंच नीच घर अवतरे, वे रहे संत का संत। संत। हवे। भगत तो भगत ही रहे, जन्म भले ही कठई पा ले। हवे। तो ब्राह्मण देवता रो जन्म एक कसाई रे घरे हुयो, सदन नाम हो उणो। अरे। और मन रे मो भगवान रे प्रति प्रेम हो। अरे। लेकिन घर रो गुजारो चलावणे वास्ते। हवे। उणे मांस वेचण रो धंधो करणो पड़े हो। अरे। तो रात और दिन आपरे धंधे रे मो मस्त हो। एक दिन कठई उणे कालो पत्थर दिखाई दियो। हवे। और उण पत्थर ने उण उठायो, विचार देखियो, अरे ओ गोल मोल पत्थर है। हवे। बहुत ही बढ़िया पत्थर है, अणो जो केणो वो ही। अरे। तो पन्नालाल, वो पत्थर हो जको साळगराम जी महाराज हा। हवे। सालग्राम भगवान हा। अरे। और वो पत्थर जाण सदन आपरे दुकान रे मों लेन आयो रो। अरे। तो उठे किले रा, आधे किले रो, 2 किलो रा, 5 किलो रा भाट हा। अरे। तो बढ़िया साइज रो, बढ़िया रंग रो देख्यो। अरे। तो उन्नो ही एक जोग बणा दियो। हवे। उन्नो तोल, मांस तोलणे वास्ते जोग बणायो। अरे। और कोई ग्राहक आवे जणो उण सालग्राम हूँ मांस तोलन ग्राहकों ने दे। अरे। अबे रात और दन रो धंधो होई गयो। हवे। लेकिन मन रे मों भगवान रो भजन भी करे। हवे। और भगवान ने याद भी करे। अरे। उण सालग्राम री है जको पूजा उण हासे मनूं तो कदी नी करी। अरे। पण हासे मनूं भगवान रो नाम जरूर लियो हो। हवे। तो दन जाता जेज नी करे। हवे। एक समय कोई साधु संत उठी वो निकलिया। अरे। और उण सज्जन कसाई रे दुकान धकर वे निकल दुकान देख्यो, सदन तो मांस वेसे है। हवे। अपणे एणु है जको कम खाणो है। अरे। एन अपणे एणु कोई लेणो देणो ही नी है। अरे। तो महात्मा कणी हमें जोयो, सालग्राम भगवान माथे नजर पड़ी। अरे। तो हाथे दो तीन जणा संत हा, बोने कहे ऊबा रो। हवे। ओ जको दुकानदार मांस वेसे। अरे। और अण ताकड़ी रे कने। हवे। भगवान सालिग्राम रो है जको मूर्ति पड़ी है। हवे। एन ओ कई काम कर ले आप देखो। अरे। जेड़े देखते देखते ही वो उण जोग बणावड़ा उण मांस तोल तोल वो वेसे। अरे। संतों कह्यो रे बीरा, थू कई करे? हवे। थू है जको भगवान सालिग्राम री आ मूर्ति है। अरे। और अणु थू मांस तोले। हवे। कितो मूर्ख है तू। हाँ, सदन कसाई के मारो तो धंधो है। अरे। और मैं तो एनो मांस तोलूं कहूँ, मारो तो व्यापार ओ मारे जको दुकान रे में आयो पसे दिन दूणो अन रात सगुणो बहुत ज्यादा व्यापार हुरू होयो है। हवे। और मने घणो ही मुनाफो होयो। अरे। तो संतों कह्यो, भाई, आ सालिग्राम भगवान री मूर्ति है। हवे। और ओ पत्थर नी है। अरे। ओ यूं करो, थी मोने दे दो। हवे। और मैं करो इनी सेवा। अरे। और सेवा करो जनो थने एनो फल मिल जाई। तो उण कसाई मन में विचार देख्यो, भाई, ये साधु संत है। अरे। अपने भगवान री पूजा करने, सेवा करने टाइम मिले नहीं। हवे। ए जको भगवान सालिग्राम री मूर्ति ने लेन जावे। अरे। तो सोई लेन जावता। हवे। और ए सेवा करी। अरे। तो महात्मा उण सालिग्राम भगवान ने लेन गया है और आपरे कुटिया रे माथे जा। अरे। एन एक थाली रे मां भगवान सालिग्राम ने जको बणाया। एन गंगा जल लान वने भगवान ने हिनान करावे। हवे। तो स्नान करावते करावते संतों रे जको मन रे मो घमंड आयो। अरे। कह्यो, भगवान ने आपे हिनान करावो, उण भगवान रे मो कितो ही हवाल किया है। हवे। एन भगवान दुनिया री है जको रक्षा करे। अरे। एन आपे भगवान री रक्षा करो। हवे। एड़ो घमंड आयो, अभिमान आयो। अरे। और अभिमान आयो जणो भगवान मन में विचार देख्यो, रे संत है, हवे। अपना ही भगत है। अरे। पण अभिमान आयो है कि भाई मैं आज है जको भगवान सालिग्राम री सेवा करां, भगवान सालिग्राम ने मैं हिनान कराऊं। हवे। दुनिया री है जको रक्षा है करे, आज रक्षा आपे करिए। अरे। यानी कसाई है जको गलत उपयोग करतो आपे लेन आया। हवे। आ भगवान सालिग्राम री आपे रक्षा करी। अरे। तो एड़ो मन में आयो, आली रे मो ऊपर भगवान सालिग्राम ने बणा दिया। अरे। एन रात रा हूता। अरे। हूतो हूतो ने एक हपनो आयो। अरे। और हपने रे मो जणो सालिग्राम जी भगवान प्रगट होया। हवे। प्रगट हो, यो हपने रे मो दिए भगवान कृष्ण आया वे जो। अरे। और कई के। हवे। तो संत बैठा होया और प्रणाम कीना के ईश्वर हे प्रभु आप कहूँ को। अरे। तो के भाई मैं ओ कहूँ। हवे। थू है जको मने लेन आयो। अरे। और थे घमंड कर दियो। हवे। के भाई मैं जको सालिग्राम री रक्षा करी। अरे। थे मारी कई रक्षा नी करी है। हवे। और थने विश्वास हो भगवान रे माथे, जद है जको मारी अण मूर्ति ने थू लेन आयो। हवे। अबे थने होयो घमंड। अरे। अण मूर्ति ने सालिग्राम ने थू जार पासा उण सदन कसाई ने दे ना। थारे घरे मैं नी रेवो। हवे। वो के महाराज प्रभु ईश्वर मैं आपरी सेवा करूं और दिन और रात मैं आपरे सेवा में रोला। एन 1 मिनट ही मैं आपने भूलां नी। अरे। आप म्हारे अठे ही रो। हवे। तो भगवान कह्यो, थूं दिन उगते ही मने उठे पहुंचा दे। हाँ। तो के प्रभु, आपने जको जोक बणाया है, तोल बणायो आपरो, अन मांस तोले। अरे। एन आपरो गलत उपयोग करे। अरे। अरे संत महाराज ने कह्यो, अरे थे कहूं विचार करो। हवे। अरे वो गलत उपयोग नी करे। अरे। वो है जको हाथां रे मों दिन हैंग मने फोरे। हवे। जणो मने एड़ी अनुभूति वे, जणो कोई मने वो आपरे हाथों हिंडा खड़ावे। अरे। और बहुत ही आनंद आवे, उणे मों प्रेम रो भाव है। अरे। और दिन और वो रात नारायण नारायण वो नाम ले। अरे। मने दिन उगते ही उठे जको छोड़ दे। अरे। तो संतों मन में विचार देखियो, भगवान खुद कह दियो, तो आप उठे छोड़ दो। तो दिन उगते ही प्रभात रा रवाना होया संत। अरे। आन उण सदन कसाई ने कह्यो, अरे भाई, ए तो भगत वसल भगवान है। हवे। म्हारे कने तो भगवान सालिग्राम रे नी। अरे। ए तो है जको आपरे कने ही रही। हवे। मने भगवान दर्शन दिया और दर्शन देर कह्यो कि मने पासा हागी जगह पुगा तू। हवे। और म्हारे सजन ओ जको सदन कसाई म्हारी बहुत सेवा करी। अरे। एन हाथ रे मों फोरे जणो मने जको मने अनुभूति वे के भाई मने झूलो झुलावे। अरे। मैं जको बहुत घणो होरो। हाँ। तो भगवान आपरे कने ही और आपरे हामे ही रहणा चावे। हवे। सदन कसाई रे जको मों वो पत्थर काळजो हो। अरे। जको मांस काट काट बेचतो उणो है जको एकदम काळजो गळ गयो। हवे। काळजो गळ बा दुकान है जको आप उठूं फटी करी छोड़ दी। अरे। दुकान छोड़ भगवान सालिग्राम ने ले लिया कने। हवे। और सालिग्राम भगवान ने एक झूले रे मों छोटो झूलो बणायो। हवे। झूलो बणा गळे रे मों बांध दिया। हवे। हमें आप जणो हालो नी, जणो तो वो गळे रे मों हाले ही है सालिग्राम जी। हवे। हाले जणो भगवान रा नाम लेन भगवान ने झूला झूला। हवे। विचार देखियो, आपे जाओ भगवान रे दरीखाने और भगवान रा करना दर्शन। अरे। एन सालिग्राम जी ने उठे लेन जाओ, उठे हिनोन करान लेन आओ। हवे। और फेर लेन आओ, अपने करो भगवान री भक्ति। हवे। पन्नालाल इयो विचार कर रवाना होया। अरे। सदन कसाई कोई एक संग जावतो। हवे। और भगवान रे दरीखाने संग जावतो, उण संग ने देखन कह्यो, भाई मैं भी है जको जगन्नाथ जी भगवान रे हालूं। हवे। आपरे हाथे हाथे मैं ही हालूं, मने ही लेन जाओ। हवे। तो वे संग रा साथी हा, उणे मों कई ब्राह्मण देवता भी हा। अरे। और अच्छा अच्छा है जको होशियार ब्राह्मण हा। हवे। वेद पढ़ने वाला हा, वेद पाठी ब्राह्मण हा। अरे। सहरो देख न ठा पाड़ दियो। हवे। कह्यो, अरे भाई, थूं तो है कसाई। अरे। और मैं हां ब्राह्मण। हवे। मैं जको थने म्हारो लोटो ही हाथ में दों नी। अरे। और मैं थने पाणी पावां नी। हवे। और म्हारे हाथ थूं छोड़ दे, थूं थारे मते जा, मैं म्हारे मते ही जां। हवे। तो सदन कसाई मन में विचार देखियो रे, आपणे हाथे तो ले जावे नी। अरे। आपे यूं करो, आपे अलग रस्ते ही जाओ, एकला ही जाओ, भगवान रा गुण गाता जाओ, न होळे होळे भगवान रे दरीखाने परा जाओ। हवे। तो कसाई आपरे जको धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो रवाने होया। हवे। रवाने होया जणो बेतो बेतो होज पड़ी है। हवे। दन ही वदान एक कुओ देख्यो। हवे। उए कुए रे कने जान उबो रियो, अन जड़े एक कोई पणियारी आई। हवे। और पणियारी आई पाणी लेवण वास्ते। हवे। पाणी लेवण वास्ते पणियारी आई। उण पणियारी उणे जको कसाई ने देख अन कह्यो, भाई, वे तू अण किए गांव रा और हिदुर जाओ? अरे। तो मैं फलाणे फलाणे गांव रा हूँ, मैं भगवान जगन्नाथ रे जाऊँ। हवे। और भगवान रा दर्शन करे न पासो आऊँ। हवे। तो उण स्त्री कह्यो, भगवान रे जाओ, रात पड़ गई। हवे। रात रा कठे बेहो थे? अरे। थे यूं करो, आज है जको रात रा म्हारे घरे हालो परा। हवे। रात भर आप अठे ही रहजो और दन उगते थे भले ही रवाने हो जाजो। हवे। तो उठे जको सदन कसाई रात भर उठे रुकियो, जिण टाइम खाणो बीजो खादो है। अरे। और उठे जको उण जठे जको स्त्री बा लेन गई इण घरे। हवे। उठे सदन कसाई हूतो है। हवे। और बे जको पति और स्त्री दोई बे आपरे हूता घरे। हवे। और सदन कसाई उठे हूतो। हवे। वा स्त्री आपरे पति देव हूतो पसे। अरे। और हूतो पसे आन उण सदन कसाई ने हिलोकियो। हवे। कह्यो रे भाई बैठो। अरे। और थू अठे कीकर आयो? हवे। एन मैं जको जकी चीज आप कनूं चाहूं। अरे। और म्हारो मनोरथ पूरो कर। हवे। तो उण सदन कसाई वो तो भगत हो गयो और भगवान री भक्ति करण वाळो हो, भगवान रे मां विश्वास करण वाळो हो। हवे। तो उण कह्यो, जकी है जको थू थारे पति हूं अभिलाषा राखे, वा चीज आन मने के। मैं जको थारी एक ही बात मैं हुणूं नी, मैं भगवान रो भगत हूँ, भगवान रो भजन करण वाळो हूँ। हवे। थारो मनोरथ थू थारे पति देव बैठा, उण पति देव आगे पर के म्हारे पति हवे। घरे है, जद है जको ओ आ बात करे। हवे। तो उणे जको पति री आड़ मेटण हरू। हवे। जान आपरे पति रो गळो जान हत्या कर दी हुतोड़े री। हवे। आपरे पति ने खत्म कर दियो। अरे। खत्म कर पसे पासी आई। हवे। आन कह्यो, म्हारे पति ने तो मैं खत्म कर दियो। अरे। सदन कसाई कह्यो, रे दुष्ट, थे जको थारे पति ने खत्म कर दियो। हवे। पति परमेश्वर वे। हवे। पति परमात्मा वे। अरे। और थारो तो ईश्वर, थारो है जको भगवान कहे जको पति हो। हवे। और थे इने थारे हाथों खत्म कर दियो। अरे। जा रे हत्यारी। हवे। थारे घरे है जको मैं रात भर रही हूँ, अणूं ही म्हाने तो पाप लागो। अरे। आ बात करी, वा त्रिया चरित्र करन रोवण लागी है। हवे। आ म्हारे पति ने म्हारे जको आदमी खत्म कर दियो और मने लूट ली। अरे। म्हारे पति ने खत्म कर दियो और मने लूट ली। हवे। बा यूं रोवे, आड़ोसी पड़ोसी आया। अरे। और उण सदन कसाई ने जको पकड़ दियो। हवे। उण कसाई ने पकड़ रावळे रे मों इतला दीनी। अरे। और रावळे रा आदमी आया, आदमी आन उण कसाई ने पकड़ ले रावळे रे मों पेश करियो। हवे। रावळे रे मों पेश करियो, राजा एड़ा। अरे। जको सेहरो देखन ठा पाड़ता। हवे। के भाई ओ दोषी है कि नहीं है, ओ कितो दोषी है, इने कऊं दंड देणो चाहिए। हवे। उण कसाई ने देख राजा मन में विचार देख्यो, आदमी निर्दोष है। हवे। उण कसाई ने पूछ्यो, भाई थे इने जको इण स्त्री रे पति ने थे खत्म कर दियो। हवे। जद ए जको उण कसाई कह्यो। अरे। कि मैं खत्म नहीं करियो है। अरे। पण मैं इणे घरे रात रुक्यो जणो खत्म मैं ही करियो। हवे, इणो दोषी मैं ही हूँ। हवे। राजा मन में विचार देखे रे, ओ दोषी लागे कोनी मने। हवे। और मने आदमी हाहूकार लागे। अरे। पण जको अण आदमी खत्म तो नी करियो है, पण वो जेड़े तक आपरे हमू कोई पक्ष री बात नी करे, हवे। जेड़े तक इने जको छोड़ो कीकर। अरे। तो राजा आपरे मंत्रियों ने बात करी। हवे। मंत्रियों ने बात कर कह्यो, भाई, ओ आपरो बसाव रो कोई उपाय नी कर रियो है। अरे। अणी गलती नी होती, यो गलती मंजूर कर रियो है। हवे। तो अने दंड कीकर दो के नी दो? हवे। तो मंत्री राजा ने कह्यो, राजा, अरे। जेड़े तक मुजरिम हवे। आपरे हमू पहल नी करे, आपरे हमू आपरो पल्लो साफ करने री कोशिश नी करे, अरे। आपरो हमू है जको पहल नी करे और पुकार नी करे, वसाव नी करे, हवे। तो उने हेजो ही नी छोड़ीजे। अगर हेजो ही छोड़ो तो अपनी नगरी रो न्याय खत्म हो जाई। हवे। कहीं न कहीं इन्हें दंड दो। अरे। तो राजा कह्यो, इन्हें दंड दो कऊं? हवे। तो मंत्री कह्यो, इन्हें एक हाथ काट दो। अरे। तो उण कसाई रो एक हाथ काट दियो। हवे। हाथ काट्यो तो ही वो कसाई है जको कई नाम ही नी लियो। अरे। आपरी सजा भुगत रवाना होयो। अरे। तो भगवान रो नाम लेतो नारायण, नारायण, नारायण करता करतो है जको कसाई रवाना होयो। अरे। भगवान रे द्वार हमें। हवे। तो आप जणो धर मजलो धर कोसो, धर मजलो धर कोसो करतो करतो है जको भगवान रे दरीखाने पहुंच गयो। हवे। और भगवान साधु रो रूप धरन हमें आया। अरे। कह्यो रे भाई, थू पाळो पाळो आवे। हवे। और ओ मारे कने गाडो है, गाडे रे माथे बे। हवे। थने है जको सीधा भगवान रे दरीखाने ले जाऊं। हवे। थू अण गाडे रे माथे बे। अरे। उण कह्यो, मैं भगवान रे दरीखाने जाऊं, मैं गाडे रे माथे नी बऊं। हवे। मैं पाळो ही जाऊं। अरे। और मारे कोई गाडे रे माथे बेवण नी हाल फिलहाल कोई इच्छा है कोनी। हवे। तो वो कह्यो ही नी मान्यो। अरे। जणो आखिर में करे कऊं? हवे। भगवान ही है जको हार खान कह्यो, भाई, मैं थारे हाथे हाथे पाळो बऊं। हवे। जद है जको भगवान हाथे हाथे बेतो बेतो पूछ्यो, भाई, थू है जको अण गाडे माथे क्यों नी बे? हवे। और थारो एक हाथ कीकर कटियोड़ो? अरे। वो के हाथ तो कटियो को, मारी मौत आवड़ी। हवे। और मने मृत्यु दंड दियो वे तो ही मने स्वीकार हो। अरे। लेकिन मैं इतना गुनाह किया फिर भी मारो है जको ओ एक हाथ ही काट्यो। हवे। जद है जको भगवान कह्यो, भाई हुण, उण सदन कसाई ने कह्यो, हवे। आप है जको चार भुजाधार रूप का दर्शन दिया। हवे। सदन कसाई हजी पगे पड़्यो। अरे। कह्यो, रे प्रभु ईश्वर, आप हारू तो मैं अठे आयो हूँ। हवे। और मने आपरा ही दर्शन सहीज्या, आपरा दर्शन पान मैं धन्य हो गयो। अरे। एन मारे है जको अबे मने जीव रे मो नेसो होयो है। हवे। और प्रभु मैं इता पाप किया, अण पापों रो मने दंड दो। हवे। तो भगवान कह रे थे दंड थारे जको आज पापां रो सब प्रायश्चित हो गयो। अरे। थे जिता पाप किया थारा जको पाप है निवारण हो गया। तू हासे मनूं भगवान री भक्ति करी, भगवान री प्रार्थना करी। अरे। तू भगवान रे द्वार तक पहुंच गयो। हवे। और थे उण स्त्री री हत्या नहीं करी, फिर भी है जको तू मौन रियो, जणो थारो एक हाथ कट्यो। हवे। तो तू मारी बात हुण। अरे। पहले री बात हुण, पहला थू एक ब्राह्मण हो, वेद पाठी ब्राह्मण। हवे। कसाई गा काटण वास्ते गा रे लारे आयो। अरे। उण समय रे मो थे गा ने जाति बता दी। हवे। एक हाथ में थारे टीपणो अने एक हाथ थे उण गा ने बताई। अरे। जणो थारे वो हाथ काट्यो। हवे। तो प्रभु उण स्त्री है जको आपरे पति री हत्या क्यों कीनी, पति रो गळो झाल उण खत्म क्यों कीनो? अरे। के भाई सदन हुण, वा स्त्री ही जकी वा गाय ही। हवे। जके गाय ने कसाई काटी। अरे। वो कसाई हो जको उण स्त्री रो पति हो। हवे। जद है जको उण स्त्री है जको उण पति ने खत्म कियो। हवे। बीजो थने है जको कोई होश करने रो काम नहीं है। अरे। आपो आपरा कर्म सब भोगे। और थू एक है जको महान आत्मा है। हवे। एन थारे पापों रो सब निवारण हो गयो है। अरे। अबे थू भगवान री भक्ति कर। हवे। तो अपने मेहमानों निवेदन है, आपने आ बात केड़ी लागी, आप कमेंट करन बता दीजो। और चैनल माथे आप पहली बार हो तो इन चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी रो बटन दबा दीजो। हवे। तो आप इन चैनल माथे बहुत ही प्यार दियो, एड़ो ही प्यार आप देता रहीजो। और आपरे लिए हर रोज एक नयो वीडियो लाने री कोशिश करो। तो एक घोर पाप कियोड़ो ब्राह्मण कसाई रे घरे जन्म लेते हुए भी और भगवान री भक्ति कर और तिर गयो। हवे। तो भगवान रो सुमरण करनो चाहिए। तो पासा मिलोला अगले दिन एक अगले नई वीडियो रे हाथे। जेड़ा तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।